بسم الله الرحمن الرحيم. Detrugi bingi mola zulmi silkon rup sena Tubya se sang sang dunya po Shami zulmat raksana Tubya se sang sang dunya po Shami zulmat raksana Shakhs yud palam tananti Yud pimiusag lahagi Lamstoren son lako Haq to be lam sabsana Lamstoren son lako Haq to be lam sabsana Ngun masonga lam namazha Jafari befes biase Alimel meladunni Çok kamalin gansına Alime ilme ledunni Çok kamalin gansına Allahümme sallallahu aleyhi ve sellem أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الحمد لله الذي هدانا لهذا وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله والصلاة والسلام على سيد الخلائق أجمعين وعترته الأقدسين أما بعد فقد قال الصادق عليه الصلاة والسلام لكل شيء أساس وأساس الإسلام حبنا أهل البيت دوزاران عزيز كن أهل بيتي إرقالو كرخانون دي program pola alteniyat kanun yatansaq khidmalla tasliyat va ta'ziyat arazbet derin zasnarikna न फ़क़त जहान तशय्यो बल्कि जहान इस्लाम ला लेगिना गम अंदुहना लेगिना ज़ुग्यानो गांसियत पी जक्चिगिन चाज़स्ना दी जहान प्यानोक अल्हम्दुलिल्लाह चाम इस्लाम पो तरवीज सोंसदना
दी सख्त से ज़्यादा किलीदी रोल निभाई बखन पुजस्नारिकना nganyari ahli bait alaihimussalamin wa bil akhas nganyari ahli bait yanuna imam Ja'far Sadiq alaihi salatu wassalami fiaqin lihaza diring agar dunia yanuk aksariyat yanuk ahli sunnat yatna di ahli sunnat se di Islam possesnarikna indirectly imam Sadiq kana hasil bakanin di जहान इस्लामियानुक अक्सरियत मुसलमानान कुन मसला के हनफीना मुतअल्लिक़योत वदकना हम्बलीना मालिकीना शाफी व दर वाक़े दी मसलक कुनी अशिप दी मसलक कुनी मुअस्सिस कुन खुतां जस्नारिकना इमाम सादिक़ ख़िदमत यानुक सबक हासिल बसे وعدت से कि इमाम सादिक़ कना खुदाई दिर सहमचोस्पो हासिल बसंग यदों जस्नारिकना दि इस्लाम पो तरवीजी सबब दनखनिन लिहाजा दियोंगन यरीमीना इफ्तिखारिन ngन यरंग शरीयत मुहम्मदी मुस्तकीम मासूम चिकी कना ngन यरंग लथोन से ngन यरंग सकपा थोनेयोत चाज़स्नारिकना इमाम सादिक़ अलैहिस्सलातु वस्सलामी फ़िक़्ह जाफ़री शरीयत मुहम्मदी हक़ीक़ी मुफ़स्सिर पो कि मासूम इनंग बिलअख़स इमाम सादिक़ इनंग ngन यरेस दिश शरीयत मुहम्मदी इमाम सादिक़ कना हासिल बसेन लिहाजा ए अहले सुन्नत कुन जस्नारिकना इमाम सादिक़ शागिर्द कुन कि न इनके दचोक शागिर्द खैक सिमत पे कि साल हा साल खुती उम्र कुन जस्नारिकना इमाम सादिक़ कना उलूम मुहम्मदी हासिल बसना बल्कि खुद अहले सुन्नत अक्सरियत मज़हब हनफी मुअस्सिस नुअमान बिन साबित मारूफ बे अबू हनीफा चिज़रे अर्ज़बत कसल भी मगवैत खुफ़ यक़बोस लौला सनतान लहलका नुअमान अगर दिलोंगिस पकिंगस इमाम सादिक़ ख़िदमत यानुक तालीम हासिल बसा दिलोंगिस प अगर नी ज़िंदगी में फिन्न का तो नज़स्नारिकना हला गोइन पज़रत यानी अगर नज़ इस्लाम चिगा हासिल बसत ना दि इस्लाम पो इमाम सादिक़ दरसगाह पे कना नज़स्नारिकना हासिल बसंदरत व योचोस पो मसला के मालिकी अशी पास मालिक इब्न अनस अर्ज़बत कि अगर दी दुनिया यानुक इल्म न इबादत न तक़वा यानुक सख्त से ज़्यादा संखन चिगियत न कतो यदो इमाम सादिक़ इंजरत खुफ़ यक़बोस बयान बेद की दचोख मिक्चिक लथों फहमेत दचोख निगला छोर फहमेत व दचोख नीचिक यानु ज़ाहिर सो फहमेत की इल्म ना तक़वा न इबादत यानु इमाम सादिक़ पसे बेहतरियत खंची ज़रत तो लिहाजा ngन यरस मुस्तकीम शरीयत मुहम्मदी दचोख शख्सियत की कनज़स्नारिकना हासिल बसे दियो फेरस ngन यरस इफ्तिखार बारगुस बिन वलिहाजा फ़क़त इफ्तिखार बचा कि ngन यरा शिया इंजरे आया यो काफ़ीना आया इमाम सादिक़ फ़िक़्ह का सलबियों तांकि लिकुल्ल शैइन असासुन व असासुल इस्लामी हुब्बुना अहलिल बैत हर चीज़ मीना बुनियाद चियोमिन व इस्लाम बुनियाद पुंगया अहली बैती मोहब्बत इंजरत छान आया ngन यरस फ़क़त मोहब्बत अहली बैत ngन यरस नियानु खुरियत ज़रचा काफ़ीना यानी मोहब्बत अहली बैत अगर स्नी पियो ना दिसनी पोस ngन यरान हल्लस बेशितान इजाज़त नाचा मैं जो लाजिम मोहब्बत अहली बैत जो इनकी ngन यरान लस मामे कना स्किल बिन व लियखमुन मिलस कुनी तरफ लंगन यारी और रुझान पर ज़्यादा को चिंजियो मोहब्बत अहली बैती लाजिमाइन लिहाजा युंगन यरान दनी इमाम सादिक़ शहादती दिगम अंदो हिजक प्यानु ngन यार जुल तारगोस के इमाम सादिक़ ngन यारी कना चिसा लेना
Diring de şehadeti yakkunyanuk ngani yarang la behterin mawqegin yade jagi imam pe ma'rifat hasil base ngani yarız narigna yade jagi imam pe sahma kasal kun chido chi message ngani yarang la tasedo yadun agar ngani yarız shna base yadun ngani yarız narigna amali jamas kon mi कोशिश बना प्रैक्टिकली तरीका यदर सहमा कसल कुनी कंगन यरस अमल बे कोशिश बना दर वाक़ई ngन यरस दि मोहब्बत अहली बैत पकी असास इस्लाम ना जूज असनारिक ngन यरस हकीकत यानो अशिबसेन पस लिहाजा अहली बैती मोहब्बती लाजिमा दियो इनकी सख्बत दुल्ला ngन यरस निन कुनियानो محبت اهل بیت عمر گوشتین محبت اهل بیت نه یمبوز نارگنا نن یران ولایت مدار گار گوشتین نن یران ولایت پذیر گار گوشتین دی اهل بیت ولایت پول نن یرس محکم نه یمبوکشل ورگوسپین و پیغمبر سی آخری عمری کا وصیت پیو واسه صدق قرآن اهل بیت لا محکم بسه کشل زره लिहाजा अगर नन यरस दि अहले बैती मोहब्बत खुरियतना लाजिमा जो इनकी अहले बैती विलायती इकरार बचा व अहले बैत वली शश्चा वली शस्पना वली है खुदाई एताअत बांगन यरीमीना लाजिमिन ngन यरीमीना ज़रूरी लिहाजा इमाम सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम फ़ियक़्पुस Jadi sabi ngatan sak zascinne ngatan sak ahli baitir galu kurkhanin ngatan sak shiain ngatan sak zasnarigna wilayat madaran ahli baitin zerwin ni aya waqan haqiqatan ngani arang wilayat mahwariyata haqiqatan ngani arang wilayat ahli baitik ka qail yota या में ची बस तक़फ़ इमाम सादिक़ अलैहिस्सलाम फ़ियक़्पुस का सल्बियत अश्शिअतु सलासतु अस्नाफ़िन शी अज़स्नारिगना ग्रोह सुमियत ज़रेत अंगन यारे तोस रांसोस जगह का तारगोस के दे ग्रोह सुम के इमाम फ़ियक़्पुस का सल्बियत जीवन अनुनंगन यारंग गा ग्रुप यानो योते इंसो इमाम फ़ियक़्पुस का सल्बियत सिन्फुन यतज़न्ननून बिना व ग्रोह चियोत कि खों ज़स्नारिगना नया अहली बैत जरी एक खुती जीनत मीना खुती दुनियादारी मीना अब दे ग्रुप चिगो शी जरे इमाम सादिक़ फ़ियक़्पुस का सल्बियत वदे कने इमाम फ़ियक़्पुस का सल्बियत वसिन्फुन यस्तअकिलून बिना व ग्रुप चिगो शी यदुन ज़स्नारिगना खुती मीना नया जरिया करार ता यानी ची यानी दुनिया हासिल बेमीना स्तवास्काम मीना नया अहली बैत मिन कुल्लेन नया अहली बैत ज़स्नारिगना वसीले करार तात खुती दुनियादारी मीना खुती स्तवास्काम मीना वदे कना कसल बिमत वसिन्फुन मिन्ना व इलैना व यंग ग्रुप चियो शीनो कि देसो ग्रोह चियोत कि खुंगाई शिती नईन वखुं गैरुल्लायोत यअमनून बिअमनिना व यखाफून बिखौफिना दे ग्रुप ज़स्नारिगना देसो ग्रुप चिगिन खुंगे अमनियत पो गयनयम बोयोत खुंगे खौफ पो गयनयम बोयोत अगर मलसेगला खुं हाँ अमन इख्तियार बना गईमी कयोत गयनयम बोयोत जहाँ गया अहले बैत मीना अमनियत होता यादे जगह ने का खुं मीना अमनियत जहाँ जगह का गया अहले बैत मीना खौफ योता जिक्स योता यादे जगह ने का गई देशी आयान मीना खौफ यो जिक्स छाने दी ग्रोह सुनकियानो ना इमाम सादिक़ फ़ियक़्पुस दिस्सु मेरे से ग्रोह पो हकीकत विलायत मदार को निश्चितना करार ता देखने इमाम फ़ियक़्पुस का सल्बियत लैसु बिल बुज़रिल मुज़ीईना वला बिल जुफ़ातिल मुराईन इन गाबू लम युफ़क़दू व इन यशहदू लम युअबा बिहिम उलाइका मसाबिहुल हुदा इमाम सादिक़ फ़ियक़्पुस का सल्बियत देसु चिकुन ज़स्नारिगना हकीकत विलायत मदारी नंग खोंस गई सिर स्पेरान ज़ाहिर बामेता नई जिक्सियानु खों जिक्सेतंग देसु चिकुन नाम अगर खों पिनहान गाहिब दुख न कतो खोंगे
دنبال یانو دک چمین و اگر خون ظاهر سونا کتو خون که اعتناب چمین چا حقیقت بدیو این ذره چونکه نئی حقیقی ولایت مدا شیعان زسنارگ نا خون دنیا داری نا شهرت دنبال یانو دک چمین و نیسر سی امام صادق علیه السلام فیق پی پیغام پو غن یاران لدوین امام صادق فیق پوست عبداللہ ابن جندب ذریعے کا شیعیان کن لپیغام تنگا شیعیان کن لنصیحت بیت کیا دینونا فقرہ چک دوین کی کسل بیو مگوید یبن جندب لے جندب مگی اوت الماشی فی حاجت اخیہی کالساعی بین الصفا والمروہ امام صادق فیق پوست کسل بیو مگوید لے ابن جندب گسو چیگیس مؤمن چگلا رخنا مدد بیسنا گسو چیگیس مؤمن چیگی حاجت پو روا بیسنا کھو صفانا مروینو گمبتا فنا چخسن زرد یعنی ایام حجین زسنارگنا حجی دی واجب پو ملکوں ما جتوس پیان زسنار نگوی تیاری بینیوت حجانو مقام چیگیو صفانا مروی امام صادق فیق پس کا سلبی موت دی حج دی صفانا مروی دی عمل کن ملکوں میں ثواب پو دی مؤمن پو لطوبین دی مؤمن پو زسنارک نا چی بیت خدای مؤمن چیگی ضرورت چی پورا بیتا و دیکھنا ادامین کا سلمیت امام صادق فیق پوست اگر مؤمن چیگی حاجت چیگی روا بسنا مؤمن چیگی ضرورت چیگ پورا بسنا جنگ بدر نا جنگ احد یانو خدای درگاہ یانو خدای اسلامی حفاظت نا بقای مینا کھریر گو کھرگیانو مربو بس بھی ثواب دی مؤمنی ضرورت پورا بس بیانو خدا اس قرار تانت سرد چھانا عزیزان کن جو مهم میسیج چکن امام صادقی کہ در واقع دی میسیج پدوین کی ngani yarang مؤمنین کن چک چکنا نزباللہ شاسک چندن پیغمبری تنین بکھن کنی خسلت پدی این رحما بینهم چک چکنا نزباللہ رحم دل دکچا چک چکنا نزباللہ شاسک چند گوچا و امام صادق فیاپوز ngani اران دی طرف لا رغبت گو چگید یہاں روایت چی امام فیاپوز کا سلبی ہوت ایما مؤمن نفس ان مؤمن قربتا وهو معصر یسر اللہ له حوائجه فی الدنیا والآخرہ امام صادق فیاپوز کا سلبی ہوت گا مؤمن چیگیز گرفتاری یعنی چیگی مؤمن چیگی گرفتاری نا سختی ہی کھن مؤمن چیگیز دی سختی برطرف بسنا خداوند عالم اس دنیا نا آخرتی کھوئے ہوائی سق پورا بچرے یعنی اگر ngani تنگون رواگی سمنا ngani حاجت کن رواگی سمنا ngani اولاد کن اولاد صالح گی سمجھو ngani سق تمنا ngani اولاد کن بہترین انسان خیر دا نقصان جو ngani سقی تمنا اگر دی تمنا کن پورا گی سمنا کا تو جس طرح ngani اولاد کن لتوجہ بیتا ngani اولاد کن سبق مینا ngani سبق کن امپورٹنس نہ آتا یوزوس پو ngani معاشرے انوک زندگی بینیوت کھن مومنین کنی اولاد کنی ضرورت کن سے پورا بس خون تعلیمی ضرورت چک کمی پیشی گو نیادون برطرف بانا خداوند عالم اس ngani اولاد کن لدیز دیز اسناریک نا شزده بچین ngani اولاد کن شربین ngani اولاد کن کامیاب گوچین ہم مومن کن کامیاب سون ہم ngani کامیاب گوچین لیکن امام فقس کا سلبیت ومن ستر على مؤمن عورتا یخافها ستر اللہ علیہ 70 عورتا من عورات الدنیا والآخرہ گا مؤمن چیگیز یا مؤمن چیگی سخپیک چھپائی بیسنا چیگی غلط فوٹی غلط ویڈیو غلط سپیریک چھوڑ یا دو چھپائی بیسنا گا سخ سپیریک دس پیرے کی خوشک سے نیتا خوف یاد کہ کہیں گی دس پیرا اوٹ نہ چھامے تہے سام سے دس پیرا دے ویڈیو دے چیز پہ کی مومن چیگس نی پیانو جکسیت کی نی دیو اور سونا نی بیزتی چھد نی بہترامی چھد نی اے چھد نی دیو چھد زرے دی خوفیت کھن مومن چیگی اگر دے چوکس پیریک دے چوک چیز چی اگر چھپائی بیسنا خداوند عالم اس کری 70
सत्तर बुराई सत्तर चौक हम दुनिया यानो हम आखिरत यहाँ छुपाई बेजरत अजीजानुन दुनिया न यूं टुंगन यारंग गुजर छचिन लेकिन आखिरत यानो नन यारी बजोख दुखजोख लाजुद हर अमल नन यारा ला क़यामत जगलस्तन में इन दे वक्त प्यानो क़यामती दे महशरी आलम प्यानो सगलंगन यारी दिर चोकपोन थोमें लिहाजा यदे जग प्यानो अगर नन यारंग खेलुक दे जग प्यानो नन यारी तमन्ना यो जियोत की क़यामत जगला दिर चोकपोला संगन यारी मथों समना दुनिया ए मोमिनीन कुनी बुराइन नन यारेस छुपाई बोस अगर नन यारेस मोमिन ची करहुम मब्या खुए बुराई नशर बना का तो खुदावंद आलम सिंगन यारी का दि मोमिनी इज्जत पर के खाने का भी इज्जत पर से मुहिम ना खुए बेइज्जती बस पे बदौलत खुदावंद आलम नन यारा ये तो निया प्यानो और सुबह को चुपिन जरत लिहाजा जब अइमे अतहार अलैहिस्सलातु वस्सलाम की आपस नन यारा दिसो का परवरिश बे कोशिश बे दिसो का तरबियत बे कोशिश बे निचा दरिंगन यारी करगिले माशरा करगिले सोसाइटी की अक्सरियत पो विलायत अहले बैत लकाइलियत अक्सरियत पो शिया अमीरुल मोमिनीन फ़िक़्ह इमाम जाफ़र सादिक़ हिसाबी का ज़िंदगी बखनिन निदरिंगन यारी जामेन उगन यारी माशरेन जो कमरान चासों से ची वजूहात खाइक योंस के सबब सोंकी दे हिसाब अहले बैत मोमिनीन ला रुखना मदद बज़र सुफारिश बसना दिरिंगन यारी माशरेन रुखना मदती रवाश पे कम गोयनो दिरिंगन यारी फ़कीर फ़ुक़रा कुल्ला तखन पे कम यो दिरिंगन यारी फ़कीर ची गरीब ची युलानुक मरीज सोना मंगमो इलाज मशा दुनियाई कनर गले वचिगला मुख्तसर पेनेगी जरिए का खो इलाज गो चाहिए न खोला कर सकपत अंखान नियत पमेत वजह पुचीन ननेरा अहले बैत तालीमी कना तगरीसों से ननेरा जस्नारिक ना शख्सी मफाद ना शख्सी मनफात यानो ननेरा गिरफ्तार सों फी वजह से का ए मोमिनीन को निश्चित ननेरा गाफिल हुए लिहाजा अगर ननेरा ला खुदा ने इमामी रुखना मदद सों से मोमिन चिगला मोमिनेगला रुखना मदद बे तौफीक सोना फ़ख्र महसूस मबोस गुरूर मयूम घमंड मबोस दुनिया ला परचार मबोस नदी नेकी बात जरे बल्कि खुदा ला शुक्र अदा बस खुदाया परवरदिगारा न चो गुनाहकार पुदी है सब यंग काबिल करार था सुकिंगी जरिए का यरी मोमिन चिगी मुश्किल चिग हल बालंगा इंतखाब बसो दी फरस खुदा ला सजदा शुक्र बार गोश्ती न इनकी गुरूर न तकब्बुर न घमंड न इनकी दुनिया ला जस्नारिक न यदो परचार बिंदुचा लिहाजा इमाम स्वादिक़ अलैहिस्सलातु वस्सलाम फ़िक़्ह का सल्बुन इन्नमा शियातुना युअरफून बिखिसालिन इमाम फ़िक़्ह का सल्बुन शियान खसलत खाई वजह से का मुनमिन खसलत खाई वजह से का मारिफे गोइन खसलत खाई वजह से का तखफा गोइन जो शियाइन जरे यादोन यान इमाम फ़िक़्ह का सल्बुन बिस्सखाई वल बज़ल यादोन याना चिकना सखावत इन बज़ल इन मीन ला बख्शिश बचा जो शी पहचान इन जरे दी पहचान पुदरिंगन यारा ला जस्नारिक नंगन यारी जामेनो जक पजक कमरंग वेन थोंग लिहाजा अजीजान मुहतरम अगर ngani yarang क़यामत जगला आसानी नयम बो बहश्त यानो दाखिल के सामने इमाम स्वादिक़ फ़िक़्ह का सल्बुन ला यबक़ा अहदुम मिम्मन आआना मुअमिनन मिन औलियाइना बिकलिमतिन इल्ला अदखलहुल्लाहुल जन्नता बिग़ैरि हिसाब इमाम स्वादिक़ फ़िक़्ह का सल्बुन गसुची गिस ngayir galuk khur khanchi ngay mu'min chi ngay muhabbat khureyot khanchi gi मुश्किल चिक सख्ती बरतरफ बेग वलाउ कलिमा चिकी वजह से का तो खुदावंद आलम हिसाब किताब बगैर याद शख्स पजस नारिक ना जन्नत यानो दाखिल बजरत यानी हत्ता अगर ngani अरेस मोमिन चिगला स्पेरेक तामी वजह से का सलाम कलाम ची बस वजह से का खबर अतर चिक्रिस की वजह से का दी दुनिया की ngani रंग मोमिनीन को निकना गाफिल सो से रासो से
خودخواهی نا رانسو سے مطلب یانو گرفتار گوانا ngani arang ngani ri jamin thongat ki stress bana depression pajak ज्यादा हुए लिहाजा गाहे तो मुमकिन है कि दुनिया भरी पहने दुख तुक लेकिन डिप्रेशन गिरफ्तार गाना खोला गाहे का तो ngani लियाखमोस पेरेंगे सिवाय से का खुद गिरफ्तारी ना दूर गोचो न देख ngani स्पेरे एग्जरफा का सबब छचिंदे मोमिन पे दी गिरफ्तारी कना दी मोमिन पर नजात वाला या गरीब तरीब खबर अतर चित्र चा सबब गो चिंदे गरीबी लजस नारिंगना ना उम्मीदी कना उम्मीदी तरफ लयोमा अगर गा सोची के दिचोगा मोमिन चिगला रुख ना मदद बेसना दे वक्त प्यानो इमाम स्वादिक फियकस कसल बिमत कि हद शख्स बोला खुदावंद आलम इस बगैर हिसाब किताब जन्नत यानो दाखिल बेंजर लिहाजा तमाम आइमे मासूमीन कुन इस्ताकीद बस योदंगन याराला मोमिनीन कुन लकपलक शिलजरे मोमिनीन कुन चिक इग्नोर मबोस चिक रुख ना मदद बेंजरे व इमाम मोहम्मद बाक़िर खिदमत यानो अबू इस्माइल यूं सेना अर्ज़बे जुइलतु फिदाक या मौला यारी कज़स्नारिगना कुर्बान गे इन शियाता इंदना कसीर मौला शिया जस्नारिगना अल्हम्दुलिल्लाह लेगे ना ज्यादा योद ज़रबन इमाम मोहम्मद बाक़िर फियकपुस ख़ुशिदिया मानदार नजर ची बसना इमाम फियकपुस का सल्वियत इमाम फियकपुस ची का सल्वियत फ़क़ाला फ़हल यातिफुल गनिय्यु अलल फ़क़ीर सवाल बद इमाम फियकपुस अबू इस्माइल चीज़रे आया अमीर कुनिस मालदार कुनिस पेनेचन कुनिस फ़क़ीर कुन लताता फ़क़ीर कुन दोंबियानु नफ़ीमता फ़क़ीर कुन्नी हक़ुन रिआयत भाता वहल यतजावजुल मुहसिनु अनिल मुसी वयतवासौन आया गुनाहकार कुन एनिस बख्शिश बाता चीका सख्ती थोन से न सुतम ची थोन से न दिसितम बखन कुन बख्शिश बाता इमाम फियकपुस तो सवाल वाना अबू इस्माइल ज़रद ला वाक़िन दे तो शियना ज़्यादा मेद की खोजस नारिक ना रांसो से एगयानो नबी से रांसो से गुरूर ना तकब्बुर ना घमंड यानो नबी से इन बख्शिश बचा इन माफ बचा जुल्म बखन कुन मोमिन चिक ना निस्बत लगाए तो माशरे जिंदगी बाना ऊपर नीचे शाची छने एदन चिक शख्मो बख्शिश बात न ठीक माबाद ना गारना एशियाइन दे वक्त प्यानुक अबू इस्माइल ज़रद ला वाक़िन दे ज़ुखमत ज़रबन इमाम फियकपुस का सल्वियत फ़क़ाला लैसा हाउला शिया दियुन जस्नारिक न शिया में यानी फ़क़त ज़बानी का मन यरा शिया इंजरे अमली तौर का गरीब गुरबा लमलतना अमली तौर का शिया चिक बख्शिश माबाना चिक माफ माबाना यदुन गाय शिया मिन ज़रद देखने इमाम फियकपुस का सल्वियत अशियातु मन यफ़अलु हाज़ा नई शियान दे सुख चिकुन इनकी दे चुखलास कुन बेद यानी गा चुखलास कुन चिक बख्शिश बेद चिक माह बेद चिक जस्नारिक ना और रुख ना मदद बेद गरीब गुरबा लते दिरिंगन यारी माआशिरा दि दोंबेनो दि गिरफ्तारियानो की दरिंगन यारां लतों ता चा गिरफ्तार सोसिन चूंकि अहले बैत मारिफी कना अहले बैत तालीमात कना ngन यारां दूर सिर्फ शुआर पुंगन यारस्तंगन होत हकीकत यानो अहले बैत मारिफना मोमिनिन चिकचिना निस्बत चिकचान रहम चन मगवाना ngन यारां थोन गरी माशने दोसे मोमिनिन चिकचिना निस्बत लेकिन सरसग सुनसे स्पेरे चिक मा बामे लेकिन दुश्मन छो स्पेरान जस्नारिक ना मा बस दुश्मन ने यंबोगत गैर मोमिन ने यंबो शख्मोंगन यारा अटेज गत गैर मोमिन का शख्मोंगन यारस एतबार बेत गैर मोमिन का शख्मोंगन यारस भरोसा बेत गैर मोमिन फेरक है ngन यारां कामिर साला थक की कोशिश बसत फिर भी यादों निकालने रस एतमाद बेत लेकिन रांस उस गनेरी माशिरे मोमिनीन को निकालने रस एतमाद बामेद वजह पुचीन की गनेरा अहली बेती दितमियन को निकालने थकनी सोत अहली बेती दिर सहमा कसल कुन कभी गनेरस अमली तौरिका अंजाम तामी कोशिश मबस गनेस मोमिनीन को ननिस्बल्ला रहम दिल मगवाना गनेरा दिरी अहली बेती दि मारिफ को गनेरा तखनीसों अहली बेती मारिफ गनेरा तखनीस गवाना दे वक्त पानो दुश्मनी चंगाल गनेरा गिरफ्तार सो से दिरी गनेरी खत्ता बिल अखस गनेरी मंतका दुश्मनी चंगाल गिरफ्तार
सुया चीज़ात खाई की वजह से का गिरफ्तार उत्पन्न दुश्मन लसात तंगत गैर मुसलमान कुन गैर मोमिन लसात तंगत सुया चीज़ात कुनियानो सुरांस से खुद गर्जीन गिरफ्तार सो से सुच ए मोमिन पे काबिलियत पर निस्बत हसादत गाँव से बसुज़ नारिगना दिस खुसूसियात खाई की वजह से का अहले बैत तालीम न दूर दुख पैसे देंगे नेरी माशरा जलालत न गिरफ्तारी तरफ लगवत लिहाजा इमाम सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम फ़ियक़्पुस कसल में ताकीद बेनगन याराला मोमिनीन कुन चिक चिक न निस्बल्ला और रहम दिल सो चिक चिक का शचिक चन सो अगर खेता चिक चिक न निस्बल्ला शचिक चन सो न का तो खुदावंद आलम से खेता न निस्बल्ला शचिक चन गोइंजर लिहाजा इमाम पो मोमिनीन कुनी रहम दिल मीना मोमिनीन कुन चिक चिक न निस्बल्ला शिक्षण गो मीना दे हिसाब और रहम दिल जत पे मौला पे का लेकिन जुल्म न सितम धनत अजीजान इमाम सादिक तुस्ब्यानो मंसूर दवानिकी जरखंद शकी पुस इमाम सादिक का लेकिन आज़ार व अज़ियत चुगत लेकिन सरसख्त इनमें ज़िंदगी मंसूर दवान क़ीस तकरीबन इमाम सादिक अवाखिर उम्र प्यानो कि लेकिन सरसख्त जसनारिगना ज़िंदगी इमाम मीना करार तंगत हत्ता बयान बेन कि इमाम सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम फ़ियक़्पो खुरिनानो फेरा खाइक कत्ल बे साजिश बज़द मंसूर दवान क़ीस लेकिन मलऊन पो खुरिदी हदफ प्यानो कामयाब मसुम अज़ीज़ान इमाम सादिक तवस्सुल लखुर दिरिंगनेरी माआशिरे मीना दुआबस गनेरी शियानी मीना दुआबस मुमिनीन कुनि मीना दुआबस इमाम सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम फ़ियक़्पो नानु शख्सियत पा दे वक्त प्यानुक मलऊन इस दस्तूर तंगत इमाम सादिक नान नस्र से नान युद्धखन कुन्न यम्बो मैं तुक से इमाम फ़ियक़्पो सिक चुक ज़रेद दे वक्त प्यानो दे मलऊन कुनिस इमाम सादिक मुबारक नाम पुल में तुगलो मुबारक नाम पुल में तामना इमाम सादिक फ़ियक़्पो दे में दुख सयद पिना प्यानो न फिरुल्ला बिमलो दे चुक मज़लूम इमाम चिगिन जब नाला में तुक से इमाम फ़ियक़्पो शहादत का थोंचुक पमायन मना दे मलऊन पुसियां लश्चिबेत खुशिबेत जसनारिगना खुरी दरबारियों ला अमर बेत सों से इमाम सादिक छन ठुबल सों से इमाम सादिक जुन क्यों ज़रत निमला जुन में खोल हिम्मत में पा अल्हम्दुलिल्लाह इमाम सादिक फ़ियक़्पो दी हिसाब इस्लाम तरवीज बसे मोमिनीन कुनिस्निन कुनियानु खुरी मोहब्बत पो साबित बसयत पा हत्ता गैर शिया इन्नसी इमाम सादिक ख़ास मकाम चिखों इसनियानुयत पा लिहाजा यमल जुरअत मगवा दिमलऊन पसंला फौजी तंगल इमाम नानो इमाम फ़ियक़्पो पे इजाज़त में पर यंग जसनारिगना योंलो इमाम हयात यानो इल्ला योमन खोल चिथों दिर्सिक पे कन यक्त ज़रबन इमाम सादिक फ़ियक़्पो खुरनाए बाहरी हयात प्यानो इबादत यानो मशगूल दे मलऊन कुन गल्लो सोसरे इमाम फ़ियक़्पो मुबारक लक़पोन चिंगलो चीमन इमाम फ़ियक़्पो ज़रलो नलियां फ़ियक़ रखा निस्बे इजाज़त तो ज़र दे मलऊन इस इमाम ला इजाज़त मता इमाम फ़ियक़्पो कसल कम अज़ कम नला नानु सोसे थोड़ पुछ गुन मिंगल इजाज़त तो ज़र लेकिन दे मलऊन कुनिस इमाम सादिक फ़ियक़्पो लती इजाज़त पुसी मतामा मुबारक लक़पोन चीन सना इमाम सादिक फ़ियक़्पो मंसूर दवानिकी शिद्या खेरलो वक्ती की मंसूर दवानिकी शिद्या इमाम सादिक फ़ियक़्पो थुन मना दे मलऊन पो खुरी शमशीर पुनियाम यानो नफिंगलो यान याम यानो जगलो
پھر اسم شمشیر پوشویا نفیس یا جغلو دکن ارز بلو امام صادق کرنان الزخس کرزره سوال باسم پھر اسم یا شمشیر پوفیس یعنی یعنی چاجاقسن لی حاکم زربنا دملعون پزر نسنام سید شبیان نشمشیر بفیس جعفر صادق فیق شهید بگ سمن پیغمبر فیق ظاهر ودسو اما یا امام صادق دریا ملکر با من ما تن ٹھبلا یر لگ پہنچی سے دربار یا نکر بسو اما یا امام صادق یری ابو چا امیر المؤمنین ہنگی مشکل زینب نا ام کلثوم نا حسن نا حسین نا زہرائی میگانو اچھی مسکا چگین چنگ ملعون کنس امیر المؤمنین مبارک لگ پہنچی سے دربار یا نکھیس یا امام صادق یری ننچو زینب ہنگی مشکل کام لگ پہنچی سے یزیدیس شراب خور کنش کلا درباریان کھیس اللهم إنا نحن نسألك ونقسم عليك باسمك العظيم الأعظم العز الأجل الأكرم بحق إمام الصادق يا الله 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 يا رحمن يا رحيم يا مقلب القلوب ثبت قلوبنا على دينك خدایا پروردگار غید مختصر توسل پہ درگاہ احسن الوجن قبول بس یا اللہ خدایا پروردگار امام صادق حقیقی شیعان کنیان قرار تو یا اللہ میں امام صادق نائم طاہرین ولایت مدار کنیان شامل گچو یا اللہ خدایا امام صادق در سہمک اصل کنی مطابق زندگی بسے اے مولا پوئی تو سے خدا امام زمان لنگئی کے افتخار گوچو یا اللہ اے مولا امام زمان زور یانو تعجیل گوس یا اللہ خدا یا پروردگار علماء اعلام دی چھوس گلباس یانو خدمت بین یدنا بلاخاص مراجع عظام کن مقام معظم رہبری وآیت اللہ سیستانی حفظ و امان یانو قرار تو یا اللہ خدا یا پروردگار دی پروگرام پلتین یدکن مومنین مومنات کن بالاخص التماس دعا بکنن خدا یا پروردگار کون چیتن گو حاجات اتنا روا گچو یا اللہ کون اولاد کن اولاد صالح گچو یا اللہ خدا یا پروردگار ایسا عاقبت بخیر کرگل چو یا اللہ ایسا اموات کن بالاخص دی پروگرام تکن کنی اموات کن غریق رحمت گچو سے امام صادق شفاعت نصیب گچو یا اللہ خدایا غی معاشرہ غی جامعہ اصلاح گچو یا اللہ غی اتحاد نے انسجام نیمبو چھسل خدمت بے غی توفیق نصیب گچو یا اللہ برحمتک یا رحم الراحم